पूरा चिपचिपा गओ। राम रे, देखो तो इते। मूत ऊत सब इते बहा के आओ बिल्कुल। कितने बार कह दे कि जो नादा बंद कर दो, लेकिन अपने मन से लगत नहीं है। देखो तो गिला मचो। ये तो होना उसे ऐसी गप जाती चप्पलें। अच्छा, हमने कहा भी दूसन के मूत में होने, हैं? कहीं ना कहीं को बाहर है। तो नहीं सुना बात का। भैंसियाँ सी ऐसी हैं कि काना बताइए। पैसा ले यही वजह से नहीं आ भई थी, वो हमें लगा था सुन भी यही वजह से नहीं आ होने। जा तो आ गई चिल्ला। जय आ गई लड़ंकी। हाँ। अब देखो ये कितनी बातें करने। तो का होगा है? हमारा नादा हम चाहे जो कछु करें। तो नादा तो तोरो आज तो हमें पता है, लेकिन पानी तो हमारे खेत में जा, तुम जो बताओ मूंगफली बीबी, अच्छा लगा तो। कैसा अच्छा लगा तो? नादा को पानी तो जात कौन ना होता, हगा ना जात हो। हगन नहीं जा सो का पता तो हकती हो का कहती। हमने तो साफ सीधी एक बात कह रही कि देखो हमारे खेत में पानी ना जावे, देखो। हाँ, खेत में पानी ना जावे सो एक काम कर, दीवाले लगवा लो सो। दीवाले, अपने तो मन से तो पेड़ो घर में से खुदवा लो गड्ढा। ना, ना, मन से तो कम कहेगी, हमने कह दी, हाँ। हाँ, तो ऐसे क्या है, गड्ढा खुदवाना? नहीं खुदवाना, हमें तो हमारे भी बहाने ले कर ले जो करने। कैसे बहाने? ऐसे कैसे बहा दे दूसरे के खेत में? तो ये जा, आवाज ना इतना जे कम कर ले, हाँ। हमें पता है कि तुम लोग कितनी बेड़नी हो, ठीक है ना? ये तो हमारे तो ना नहीं है बेड़नी, ठीक है? तुम जितनी कर रात फेरी दोई की दोई। हाँ। अपने मन से तो मेरे को कहती नहीं है, कहते दिखे, दिखे, तुम बाहर जा। ज्यादा मन से लो ना, जा, सुन ले, नहीं तो बहुत ज्यादा बोलत जा, हाँ। गर्रा में गर्रा, खुद गर्रा नहीं जैसी, नहीं? हमारा ना कहीं के ननद आई जो नकटी, हमें नाक पटा लाई, वो भेज दे। हमने तो सही तुम्हारी नाक पटा ली, हाँ। हाँ। देख तो दीदी नकटी कह रही। लगे के मुंह में। खुद की मसूना, हाँ, हम। कितनी करत है। तोरी आँख देख, कितनी बार है? पकड़, पकड़, लगे तो। कितनी बार है? ठीक है, खेत में का पानी जा रहा है, उनको खा खा के रही है। तेरा हमें मारे ना, आज चढ़ के रोन दे भैया। आ रोन, पकड़ के चलिए। रुक जा। पकड़, पकड़, इनको गोड़ा पकड़, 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 इनको गोड़ा पकड़। देख, छोड़ दे, रोने, हाँ, छोड़ दे। तो हम मन से बाजा ढोने। तोरे बाजा मन से ना सबका छोड़। जो ढक्कन लगा ले, जो ढक्कन। रोने कैसे कहीं उठी, पकड़ के दे। कैसे, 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 बता पहले। देख, हमको जब छोड़ दे रे, ओ डॉन है वो, भैंसिया पड़ गया डॉन, मजा। अब डरी ना तई। तोरी हरकत ले, ले। अरे क्या? अच्छा, निकल की बोल, निकल की बच्ची। बोरा जो बोरा, बोरा में लोग जधा जाए भाई, मैं कंडा पै जाऊंगा। ओ मत। समझ में को समझ, को समझ। का पकड़े, का पकड़े ते हमें? खा लेते हमें। रुक जा, इसका कितनी का लगी? जो मोचा ना, जो तो मोचा ना, तो मुंह धा देना हमें पटा के। का पटा दो? हाँ। एक बात की हो तो पटा। तो बाप तो कम कर। तो बाप लोग कर गई, नहीं तो एक में तुम बिठा जाना तुम्हें, हाँ। बिठा गए। हाँ। दोनों, हाँ। ऊपर से गलती कर दी, ऊपर से सीना जो बताई। सच्चा तू कहूँ थी। डंडा ले के मुंह में डंडा पैर दे, जब बहुत बुरी है। ढक्कन ले, ढक्कन लगा ले। पैर ले, अपना मुंह के मुंह में पैर दे। तो मुंह से कम का साइन, दाई। हाँ, धा दो। डांड कम की कुल अच्छा बेड़ नहीं है। बेड़ नहीं है, डांड। डांड है, हो जा, भगवान दाई को मुंह से मजा आया दी रात को। चाट लो। हाँ, हाँ, चाट ही लाते, क्या फिर रही? कुतिया, मोय तोरा सब पतो है, जितनी घर रानी फिर रही ना, तो मोय दाई जो अगर पोल खोलवे पे आए ना, तो हमने सब पोल खोल दी तो। बता, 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 हमने पतो है, हाँ, बता। कितने खसम है। और तो कितनी है, तो 100 खसम है तो। हमारे तो है। हमने तो कह दी, हमारे खेत में पानी ना जावे, बस। ए, जाने इतना ही वो है तो लगा ले अपने ऊपर प्रबंध, चाह जा से। हाँ? हाँ। तो हमने कह दी, मेरे से ना पानी निकाल, तो फिर सोचे। ए, ये का कर ले? पर खोबा लगा ले, क्या खोबा? क्या लगा ले? अपने मन से क्या लगा ले? कहाँ लगाई? नहीं, तेरे कपड़ा लगा ले, का धुतिया सो धुतिया लगा ले, का। मुंह से निपट ले, मारो मुझे। क्या? हम तो है या डाल, देख कोई का सुनत जा, समोर चलाती है। तो है बड़ा सा जो साइड बंद आई जा कहूँ की। छपकली कहूँ की। एक ना पटा में ना आवासी पसा। एक ना पटा में मुँह जाना बिल्कुल। हाँ, मुँह हाँ, हो गई काकी आकी। पी लग के सो। घले सो छह बन्नी मुँह ते, हाँ। मुँह तो हाँ, तें तो है मारे भाई। हम कौन कछु जानत है ना, रोटी खात कब हुए? हाँ, हाँ। काकी बहुत होगा, एक रापटा यहाँ से गल्ले के चित्त हो जाने से 4-5 दिन में होश नहीं आउने। अच्छा, वो हम छोड़ देबे तो भैंसी पसा जा, दाई क्यों दई सो? कितना मजा ला रही, पकाई जी, कितने पकाई जी। ए, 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 हमारे देवरानी में ना लग जा, मैंने तो, ओए, छोड़, मैंने। ले, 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 खा ले जी, बताई क्यों, ले, ले, ले। ओ मत। आई, का मत आई, का मत आई, का मत आई? आ रा, भैया, चलियो तो कितनी बड़ी जंग छिड़ी उधर। की की जंग? अरे लुगाई लड़ रही उधर, लुगाई। लुगाइन की नहीं आओ? आओ। को है? अरे भौजाई है, वो दो ठगिया वो हैं को। हमारी लुगाई? हाओ, हाओ। हमारे घर से? हाओ। ये कही तो हमारी लुगाई की यार। आओ। चला, इसको पकड़। इसको आज मैं मार के खा जाऊं। ओए, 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 ओए। छोड़ दे। ओए, ओए। ए, तू छोड़। अरे, छोड़। अरे, रुक जा। दम खा, दम खा। अरे, अरे, दम तो खा। आइयो भैया, आइयो। भैया, भगत आइयो। का होगा, का होगा? भगत तो आओ। भगत आइयो, भगत आइयो। अरे, मत से नहीं जा, बेटा, कज्जा, दम खा जा। ए, दम खा जा, दम खा जा। छोड़ो तो, वो बहुत होगा, देखा, देखा। ए, राजा रे, ए, ये। दम खा जा, दम खा जा, दम खा जा। हम लोग दम में जाओ, अच्छा तो भाग जाए थे। अरे, आ ना, आ। अरे, अरे, अरे। लग, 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 लग। अरे, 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 अरे। आज मैं ये झटका दई। ये, ये। ये मोटी तो है बहुत। तुम भागो, देखा, भागो, भागो। अरे, अरे, अरे। चढ़ जा, चढ़ जा, छाती पे चढ़ जाएगी, छाती पे। भाई का धा दे। बताई, हमारा ने लग गई। ओ, बताई, दाई दिलाने। अरे, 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 रुक जाओ। रुक जाओ। आ भैया, तुम देख रहे, ढांढ ढांढ तमाशा देख रहे तुम। ना, भैया, ना। अरे, पकड़ो यार। अरे, लो। जाओ, जाओ, जाओ। हम मार डाल, तू खा, ए, पूरी तो बच्चा। ए, मुझे भाई, भैया। ओए, चक्कर आ गए। आगे के लगे, हम लोग समझा कर क्या कर ए, दम खा जा, दम खा जा। मार डाल, मार डाल। ओए, चक्कर आ गए, चक्कर आ गए। ए, ना, ए, ना। आज ही जब मर जाए तो ऐसा नहीं है जब बुढ़रू कहूँ की। ले जा, जा अपनी हुआ। तुम कौन सा आदमी हो? तो बस साथ हो, निकल जाते सब। निकल जाते हैं। हाँ, खा लो ये, खा लो, खा लो ये, कोई खा लो। हाँ। ले, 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 ले। आजा, आजा, अरे, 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 खा जा, भैया, कम खा। लड़ लेने दो, लड़ लेने दो, भैया। लड़ लेने दो, लड़ लेने दो, लड़ लेने दो। छक जान दो इन्हें। अब खा जान दो। ले भैंस का पड़ गया, गू खा ले कुतिया। हाँ, हाँ। अरे, अगर हमारी लुगाई मार दे ना। मार दे तो मार दे, काहे हमारे घरे आई थी लावे के लान, हमने नहीं कही थी कि आ जावे। सुन ले ना। तुम्हारी लुगाई लुगाई है, हमारी लुगाई कछु नहीं, चल घर। तो यहाँ रोकी बेर नहीं है, यहाँ रोक। अरे, छोड़ दे। ये सब कछु। पकड़, पकड़ लिया, पकड़, पकड़। कितनी कर रही है? अरे, लड़ लेने दो, लड़ लेने दो, इनकी कसम पकड़ है। पकड़। खा ले, खा ले, खा ले, खा ले। खा ले, का खा ले? का खा ले, का खा ले? भैंस है, हाँ? डायने कहूँ की। भैंस है तो हमारे बाप मत ही खवाओ तो। वाह, कछु रंता बा, हमारे लोग जो माई गए हैं। चलो सो, हम तो पहले ही नहीं कही थी तुमसे। बहुत हो गई, हाँ, देखा, देखा। आज ये निपटा के मानो बिल्कुल। कौन निपटा रही थे? कौन निपटा रही थे? कौन निपटा? हाँ, निपटा। डायने कहूँ की। चलो, खड़ी हो। अब बहुत देर हो गई। भैंस क्या कहूँ की? लाड़ कहूँ की साढ़ सौ दिन ले भी आ रहा। ले भी आ रहा। तुम नहीं हंसी का दम, तुम नहीं कह सकते कछु। तुमने, हम तो भाई बहन लाए भाई की दमा है तुम में। हम का कहते, हम मारते तो लठुन में लगाएंगे में। हम ऊपर तो भाई खाते अरे तो ओके ऊपर नहीं चले यार। गाँव के आदमी का कहते, बता। हाँ। मैंने कछु लो नहीं कही थी। बिया भी राणे लाए के लाने उनको मन समाया जा, उ राणन को। तो ते कहाँ गई थी? कहाँ गई थी? मैं तो जा कत्ती के मूंगफली में जा, पानी ना दा रोक लो। तो हाँ, बकत्ती हम तो खूब बहाउने हो जी, हाँ, जो करना हो जो कर लेवे। ये तो बहाउने खात लग जाए उतनी जगह मूंगफलन में। खात लग जाए, तुम चाट लो ते सो खात लग जावे। चाट लो। हमारी चप्पलें वाले आ गई लोग। हाँ। चल तो तुम वहाँ। तो हमारे ज्यादा मोच लागे ना, हम पथरा पटक दे मूड़ पे, आओ। आओ, चलते। चल, मोच। जीती है नहीं होते, सो मुंह पे ताव देने लगी। तो तुम तो देखते तमाशा। तो हम मार दे दोनों भाइयों में। सारे क्योंकि आदमी के बाल पटा लेती। हाँ, बाल पटा लेती, वो तो हमसे मोटो ही है। मोटो है। तुम का खाते? बहुत खराब है, तुम छोड़ो। जैसी बात हती नहीं घाई थोई होने आउत। हाँ, होने नहीं होता कि उनकी चप्पलें जूता सब कछु से उतरा। चप्पलें जूता नहीं सेउने आउती, इतना हो जा झाड़ जवाब। मैंने उसे कह रही थी कि का कहते अपने होते कहने कती के नायदा को पानी आउत। सो कही थी कि बना लियो तो नायदा के पानी ना तो अब गम खा जा तमन्ना, अपने मन की तो कर लई, अब घर बैठ जा। कर लई, कहाँ गई, अब रह गई थी, मैं लंदे को ज्यादा ना मार रुई सी धमक देना है। अब की तो जा घर जा, हल्ला ना कर। बहुत गम है अपन ने। जा को तो यहाँ छोड़ दे ना तो फाड़ के धर दे। ए, नकटी! जो मैं घुस गई, घुस गई, मैं पड़ गई, पड़ गई वो कुटिया में। दाई कुकु का उसी चिंता है तो काने लगी खा। कैसी नहीं डाले, हाँ? ओ बताई। दाई की लगे कुछ ऐसा तो तुम्हारा, हाँ। तो है कैसी? हाँ। बता दिखते इतनी कुट गई, इतनी बड़ी यार, कुछ अच्छा लगती। जीभ को खा रही। ये जीभ पटा ले उनके घाय जाके। के चीज से काट डाले दाई की? हाँ, जरा नकटी को मोचल अपन की ना दोबारा दे रे दाई में। कुलत से ना बेस ना भाई। दाई! नकटी! चल आज के घर ही जाना, अब मैं बता रही आज मैं। चल ना से चल, मैं वहाँ से जा रही। चल जा। एक खा तो आज इतना सुधार ना। दाई के नाले मर रही तो उसे। बचा लो रे। ओ मत आई। ये तो कहाँ से बचा लो? निकाल बाहर। का हो, का? डरा गई का? अबे नहीं, शांत हो गई थी, फेर गई तुम्हें। का की नहीं शांत हो गई? हो, का बात हो? हो का का है? पहले अपनी उन लुगाई का, उगा समझा ले, देख जो नकटी, देख जो जीभ चढ़ा रहे। तो हमने न्याय शांत कक्का मक्का मार चूल्हे में धर दो, कक्का मक्का। न्याय मैंने शांत करी थी, अब तुम्हारे वो फैलेन लगी। बक्का हम घर आके ढूक ढूक के चढ़ा रही थी, हर चीज खतरा फेंक रही थी। अबे फैसे गई थी? हाँ, दोबारा। तीन बार गई, बहुत इज्जत कर ली, हमें कोनो दिन इतना मारना कि दू बार जमे आने उनके मार घटन पे। ओए मार घटा पे जमे ये देख, दाई के मुंह में डंडा पेड़ दे। दाई के पेड़ दे बच्चा। हाँ, नकटी। देख लो, अबे हम आराम से काट जा रहे, नहीं तो फिर देख लो, ये मुंह खुदल दे, बिल्कुल साफ जैसी उंगली जका दे, हाँ। खुदल दे तुम्हारा, खुदल दे। सही में खुदल दे। हाँ। हम रुक जा, रुक जा। हाँ, हाँ। बहुत तबाह। दाई में जे नहीं मानने, हम बताओ, गाल ही गाल में, हाँ। तुम जा, जा हम समझा रहे। अब तुम लो, अब नहीं आए। अगर अब आ गई ना तो सोच ले, जो तुम नहीं आए। सोच लेबे। अब नहीं आए बा। ना, मैं तो नहीं गई। वो नहीं मानना, बजाने कितना मारा। दोबारा देख रही। अब उनकी आंखें तो बात देखे ही। हाँ, अब तुम पड़ जाओ वही की में। आओ। हाँ। अब नहीं आ लो। ओ सुनो, ना दसो कर लेगो अपनो बांधे। सो तुम तो खोबा लगा लो, कर अरे तो खोबा का लगा लज्जो? मुंह खोबा लगा लज्जो। दीवार देख, देख नकटी। हमने कह दी हम नादा नहीं होना बंद, नादा बंद नहीं होना। तो हम का सो पाइप डाल लो, सो मुँह ले जाओ नाली में। कर लज्जे को चुका है, चल गए। हमारे खेत में अगर पानी जाए अब की जाए, तो हम थाने में कया ना रख देंगे। लगाई तो कर ले पहले मोबाइल। तीनों यहाँ जाओ बंद के। ढक्कन कर ले बंद, लगता है हम सो तो कह नहीं तबाह से बंद। अरे चूल्हे में हग रही हो, सही से हाथ दोष दे रही। चूल्हे में हम नहीं हग, अपनी लुगाई के लाने मुंह पे चढ़ा तो उन्हें सास क्या कही? हाँ, काका साथ में तुम्हारे खेत में का पानी जात, तो अपने खेत का बंदिश कर लो, हम का तो करें? हम खेत में का कर ले बंद जोते? अब नाला को का बंद कर ले? तो हम का तुम उधर 2.5-3 फुट को गड्ढा खोद लो। खुदवा दो। हम यहाँ खुदवा ले, हम मुंह में हम नहीं जात, हक में हम नहीं जात। देख, देख, डरा के भाग गई भी था, बाइला नहीं निकली या, इतनी डर ओ, हमने भी देखा था। चल, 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 चल। हाँ। ए, बच्चे तो छोड़ दे, नकटी के लाने भाई दे, उसको दबा दे, भाई दे ना। हाँ, नकटी को। चिंता ना करो, हमारा भी दो हेला का ब्याह भाजक, तो दो बहुंगा किदा हमें मोटी तलाशने। क्या कह रहे जा? हाँ। तुम भी ज्यादा ना कह लेते, एक तुम्हें अपने शरीर को घमंड है ना कि हम बहुत मोटे हैं। क्या अपनी बता ले? ये वो है हमारा इलाका। भगवान तो सियाने, ऐसी ढूंढने तुमसे दुनिया है बनने। हम तो कहते हैं, हंसी से ढूंढो। बोरा से उठा ले तुम्हें। हाँ, उठा ले। वो आस नहीं हुई है ब्याह। हाँ, कर ले तो जा। न्याव तो नहीं करने, न्याव तो तुम्हारे वो ढूंढने तुम्हें। जा तुम जा, ठीक है? अगर वो भाई मिल जाने ना बाहर हमें, तो समझ रोक देना हो। दुआ में पूरा गाँव खैर रसगुल्ला, तुम ढूकियो दुआ में हो, हमें बुलाने नहीं है एक खा। ओ, हमें दुआ बुला, कहाँ अबे, अबे के ब्याह में दो दो भी खाए। कोई से, आओ। जा, हे नकटा, जा, तो ब्याह में को आओ, चल। ओ, दुआ हो ढूंढो, इतने बेहोने बफे सिस्टम, रसगुल्ले धड़कने सीधे। धर ले अपने रसगुल्ला। डरा के भाग गई रहे, देखो। चलो हम आनी पाई। ते का आई पूरा आयो? अरे, मैं हती सोनो ही बे, इनकी जबान चली। नंता तो मोय अंगा बोलवे की मजाल नहीं हती उनकी। ओ, हम ना आउते रहे, सुनो, भात सब थे दे रहे तुम्हारा। तुम चुप रहा, ठीक है ना? हाँ। बेटा बोले मोय को अच्छी भक्कू सी नहीं। अगर तुम्हारे ऊपर पड़ रहे ना, तो तुम्हारे पीछे खड़े हम। रहन दो, मैं बिलाइयाँ सी बे। हैं, बे सारियाँ लगती, बताइयाँ। साजी तो नहीं लगती, लेकिन मोटी ताजी तो है। पता ना का गू खाती जौन मोटी है। अबे का खाती जौन मोटी है भक्कू सी। कल से मोए भी कॉम्प्लेन को मंगाऊं ना डब्बा घोल के पीने हुए। तो कॉम्प्लेन में का हो, लंबी हो जो टाड़का सी। हाँ, जौन में बॉडी बिल्डर बनी रहत बाप। अच्छा, बॉडी वालो। अच्छो सीरप मंगवा दे मोटी होत को। हाँ, ठीक है। जब तक 6 महीना में उनसे दूनी हो जाए। हाँ। एक खा धरना ई कना पे, वो एक खा ई कना पे। उ रोड़न के लाने मत भी, हम झुलावे के लाने हैं। पकाए के बैठाए के कनन पे, और ले जाके कुदू कुकाए पटक देना, बम हो जाओ। भीतर जाओ। अब ना करिए बे, उसी गुस्सियानी है। उसे नहीं डरात, ठीक है ना हम। वो तो ये ऐसो है, पता है, उते हम लोग डर लो तू बिल्कुल। और पता घुटकी मसक दई थी, हाँ। लेकिन वो तो मुँह दे आया गई थी, सो मैंने छोड़ दा। अच्छे पाए पाए घुसाई दे थे। दाते, हमने ऐसे झतरा पकड़ के, वो दोनों हाथ चंडी माता ऐसे, ऐसे, ऐसे हला रहा, फिर बकात बा हमारे पाँव पाए लगी। कहन लगी कि छोड़ दो यार दीदी, छोड़ दो। जब पता था धादी में डर रही थी। हाँ। हाँ। फिर उन्हें पाँव पाए नहीं, हाथ जोरे सो फिर मैं मुँह दे आया गई, सो मैंने छोड़ दा। अच्छा, जब में तुम्हारी छाती में बैठी थी। आई छाती पे ऐसे हुआ कि पाँव पैरती हमारे नहीं है। फिर हमने छोड़ दा। अब हम आ जान तो जाए ऐसी क्या ही जो छोड़ देना है। हाँ। अब का बनो, इन दोनों का प्लान बनो, सब फैजी घुटकी पे चढ़ गई। तो जाओ, अब तो हम ले आए तुम्हारा, ठीक है, सीरप। हाँ। 6 महीना में बदलो। हाँ। जाओ तो जाओ। अब ना कही हाँ, बताओ, उतना जवान होत को ले मिले तो वो भी लेता। और जवान होत को लेता अभी, फिर से अपन 16 साल के होंगे। है। तो वहाँ ते सो मैं मान गई थी। ठीक है, तुमने कही के रुक जाओ, नहीं तो मैं आज वहाँ बिछा के मानती ना। चल भाई, हम समझाई थे। गाँव भर में ले फिर नाक कटवाऊ। काहे की नाक कटवाऊ? वो नहीं देखो कैसे कर रही थी। ऐसे बा काटती हो, कान दे चल घाय, अब कैसे कान दे? जो नहीं चला तो कान दे, कान दे। भज्जा तो मोए बने फिर रहे हो, नहीं खाई। तुको खेत आए, बल लाए के सोयाबीन लाए, गलती अपनी है जो ना अपना नायदा बहाऊ। तो अब का करें? अब उमें एक काम करें अपन, 3 बाई 3 को गड्ढा खोदे के, उमें केवला, नमक और उमें माटी पड़वा के बढ़िया, उमें सोखता गड्ढा बनवा दें, तो उके खेत में पानी ना जाए, ना मलने आ हुई जे। अपन हाँ, ठीक है। बनवा, बे नहीं बनवा सकते। बे काय बनवाए? अपनो नायदा बहा, तू के खेत में जाए। अपन बनवा ले हैं। हाँ, बस, ठीक है। अगर अब उके बावजूद भी बोले ना, तो फिर देख ले हैं। फिर देखी जे जब बोले उके बावजूद। एक तो काम अपन है जरूरी है, अपनो नायदा तो सुनो, अबे तो हम छोड़ा नहीं थे, लेकिन अब की दानी अपन के लाने छोड़ने। बिल्कुल ना छोड़ियो, अपने एक तो काम करा दे, अपनी गलती ना हो। पहले ऐसो कछु करना है, तो तुम पहले कहा दी थी? ये तो अब नहीं रहो, जब ध्यान में नहीं आओ, अब समझ में आ गओ। अब समझ में आ गओ, अब अंगाए को काम अपनो लड़ाई को खत्म। अपनो नायदा भात, अपनो व्यवस्था कर ले। मैं जा रही, देख रही हुआ कछु काम। हाँ तो जाओ, अब अंदर जाओ, खाना वाना बनाओ।